बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड सीपा क्षेत्र एनटीपीसी के प्रभावित ग्राम रलिया म किसान मन के दलदल भूमि के एक समस्या आघू आए हे। गांव के किसान मन के क्षतिपूर्ति के राशि अभी तक नइ मिले म भारी परेशानी हे। लॉकडाउन के कारण ओमन ला आर्थिक स्थिति गड़बड़ाए म भारी समस्या के सामना करे ला पड़त हे। दरअसल मामला मस्तूरी विकासखंड सीपा क्षेत्र एनटीपीसी के प्रभावित गांव रलिया के आय, जिहां कई बछर ले एनटीपीसी के द्वारा राखड़ बांध के कारण अनवरत जल रिसाव होए के कारण दलदल भूमि प्रभावित किसान मन ला अभी तक क्षतिपूर्ति राशि नहीं मिल पाए हे, जेकर समस्या ला लेके मंगलवार के करीब 60-65 किसान मन सीपत तहसील कार्यालय पहुंच के ज्ञापन सौंपिन अउ उमन ज्ञापन के माध्यम ले बताइन कि ग्राम रलिया के दलदल प्रभावित किसान, जेन मन ला 2009 ले खरीफ फसल क्षति राशि सीपत तहसीलदार के माध्यम ले राज्य सरकार के भाव के अनुसार मिलत रहिस हे, फिर 2019 खरीफ फसल क्षति के राशि अभी तक नहीं मिल पाए हे, जेमा समस्या ला लेके परेशान किसान मन तहसील कार्यालय म ज्ञापन सौंपिन। किसान मन बताइन कि उमन ला क्षतिपूर्ति राशि नहीं मिले अउ कोरोना काल म लॉकडाउन की स्थिति उत्पन्न होए के वजह ले भारी समस्या के सामना करे ला पड़त हे। किसान मन ज्ञापन के माध्यम ले ए घलो बताए हे कि यदि किसान मन के पत्र प्रेषित करे के 8 दिन के अंदर 2019 के फसल क्षतिपूर्ति राशि नहीं मिलही, त सबो किसान मन आमरण अनशन करे बर मजबूर हो जही, जेकर संपूर्ण जिम्मेदारी शासन प्रशासन अउ एनटीपीसी के होही। का परेशानी हे, का मामला लेके? ये हमर दलदल प्रभावित किसान हन हमन। हाँ। हमन के जमीन ह एनटीपीसी के पानी रिसाव के कारण दलदल हो गए हे। कहाँ के रहने वाला? हमन ग्राम पंचायत रलिया के हन। और हमर जमीन ह के क्षतिपूर्ति अभी तक नहीं मिले हे। क्षतिपूर्ति नवंबर दिसंबर में मिल जात रहिस हे, लेकिन अभी तक 2019 के नहीं मिले हवय। एकरे बर हमन आए हवन, तहसील में आवेदन दे हन अउ 8 दिन के समय ले हन। अगर 8 दिन के अंतर्गत हमर क्षतिपूर्ति नहीं मिली, तो हमन उग्र आंदोलन करबो, अनशन करबो। कतेक दिन से आप मन के क्षतिपूर्ति नहीं मिले हे? कै साल के? नहीं, एक साल के नहीं मिले हे, 2019 के। पहले मिलत रहिस कि? पहले मिलत रहिस हे, 2009 से मिलत आत हे। मैं ग्राम रलिया का रहने वाला हूँ और एक किसान हूँ और सीपत एनटीपीसी का राखड़ डैम नंबर 3 के जल रिसाव से 2007 से अभी तक के खेत दलदल है, जबकि 2009 से प्रति वर्ष नवंबर, दिसंबर, जनवरी के मध्य हर वर्ष हर किसानों को राज्य सरकार के भाव अनुसार मुआवजा क्षति राशि दे रहे हैं, लेकिन इस साल 2019 का जो ज़्यादा से ज़्यादा अप्रैल तक मिल जाना चाहिए था, जो अभी तक के नहीं मिल पाया है। जबकि शासन प्रशासन को इस लॉकडाउन की स्थिति में किसानों की समस्या को ध्यान में रखते हुए पहले ही हम सब किसानों को दे देना चाहिए था, जो नहीं दिया है। इसी विषय में हम लोग यहाँ आए हैं।